क्या हो गया? फेर उठण लागी के खांसी? या के रुकै है? थारे तै न्यू कही थी मन्नै दवाई ले आओ, थम भी कह्या कोनी मानो किसे का। कित तै दवाई ल्यूं? खत्म होगी, दो दिन हो गए। फेर और कोन्या लेणी दवाई? क्यां की ल्याऊं? पीसे हैं अपणे पै के? स्याणा, किसे तै उधारे सुधारे ले ले। तू बावली हो रही है के? मैं किसे पै मांगूंगा अर लोग न्यू कहेंगे, छोरा नौकरी लाग रह्या है अर बाप रपिये मांगदा हांडै है, छोरे की बेइज्जती कोनी होगी? तन्नै छोरे की शर्म की पड़ी सै? उसनै न्यू ए ना दिखदी, मेरा बाप मरै है के जीवै है, हैं? उधारयां का पल्ला कोनी मरया करै, दे देंगे। लियाओ किसे पै, और ना तो गूठा टेक कर लिया, ठीक तो हो जाएगा। तू ए लियाइए किसे पै झूठ साच बोल के, दवाई की ना कहिए। और के कहूँ? किमे भी कह दिए, खुले कोनी, थोड़े पीसे चाहिए हैं। वो छोरे धोरै करूंगी फोन मैं, उसनै कहूंगी, संभाल ले आके तन्नै। छोरे नै परेशान ना करै, ड्यूटी पै पहलां ए घणी चिंता रहवै उसनै। स्याणा, थम बावले हो रहे सो के? हैं? मरण नै हो रहा है, छोरे नै चिंता ना करवाऊं, क्यां खातर जाम्या था वो? यो रक्षाबंधन आवैगा, त्योहार पै आवै इनका वो। भरोसा है? के बेरा आवै तो आवै, ना भी आवै। अर मन्नै तेरे ती सौ बै कह राखी है, यो शरीर सै ना तो सबके में सै, ना किमे में कोन्या, कोई किसे का ना है। बेटे नै सै तेरी चिंता, ना बहू नै। तो उननै के बेरा उड़ै बैठ्यां नै, क्यूँ कोसण लाग रही है तू? जब ए कहूँ, मैं फोन करूंगी उसके धोरै, बुलाऊंगी उसनै, आ जाएगा एक बार। किमे जरूरत कोन्या, खामखा टेंशन ले लेगा, दम भाजैगा, कितना नुकसान होगा उसकै। बता, उसकी चिंता है, अपणे शरीर की चिंता नहीं। मर जाएगा। किमे ना मरूं, हो जाऊंगा ठीक। एक काम करिए तू, थोड़ा गर्म पाणी करके दे दिए, उसकी घूंट भर लूंगा, खांसी दब जाएगी। गर्म पाणी करके तो दे दूंगी, फिर मैं देखां उस धोरै जाऊंगी, संतोष धोरै, किमे दे देगी तो 1000-1500, किमे तेरी दवाई आ जाएगी, अर किमे तन्नै खाण पीण का ल्या दूंगी। ले आइए। दे देगी तो के करां, लिए उड़े दिए तो ना जांदे उल्टे, नाट जां हां। अर उस छोरे धोरै तो मैं फोन जरूर करूंगी, करूंगी बहू तै बात, वा ए ना आण देंदी होगी उसनै। क्यां की चिंता कोनी थी, या पिलसण बंध ज्या अर अपणै तो छोटे छोटे की बंधगी। मन्नै तो चक्कर भी काट लिए सरपंच धोरै, न्यू कहै आगे तै बंध के आवैगी, मैं के करूँ ताऊ इसमें? कोई बात ना, थम इतनी चिंता क्यों कर रहे हो? पिलसण बणेगी तो बण जाएगी, ना के उसे के भरोसे बैठे थे। भगवान अपणा रुखाळा। ले मैं जा के आऊं संतोष धोरै, तन्नै पाणी दे जाऊं गरम करके एक बार। किमे खाण का भी बणा के जाऊं के? ना, किमे कोनी देणा, तू पाणी गरम कर दे बस। मन्नै के बेरा टाइम लाग जा उड़ै, अर लेट जा, पाणी पी कर आराम कर ले। ले पाणी कर दूं गरम थोड़ा सा। ये भी बुढ़ली नै के काम आ गया मेरे तै, न्यारी ए भड़क देवेगी। हेलो। हेलो। हाँ माँ। ठीक सै बेटा? मैं तो ठीक सूं। डिम्पल कड़ै जा रहा है? के काम पड़ गया डिम्पल तै? एक काम के पड़ा था बेटी, यो तेरा बाबू जमा मरण नै हो रहा, इसनै संभाल लियो आके। हम बे, तन्नै तो इसी ढाळ फोन कर दिया माँ, जणू हम ठाली बैठे हैं, ऐ ले मुंह ठा के आ जावेंगे। काम पै जा रहा है तेरा बेटा, अर शहर में भतेरे काम होवैं हैं, न्यू घर में ठाली थोड़ी बैठां हम सब दिन। ये तो बेटी इसनै तो संभाल लियो, यो मर जाएगा काल नै, फेर आ जाओगे थम। किते कोनी मरै यो, पाछै सी भी होई थी इसकै या ही दिक्कत। चाले हो गए बेबे, फेर एक काम कर ले, किमे पीसा धेली पुचा दे इसकै खातर, इन्नै दवाई पाणी दिवा दूं। अच्छा, रपिये तो जणू पेड़ कै लागैं हैं, तन्नै न्यू बेरा कितने खर्चे होवैं हैं शहर में? ये तो के बात होगी बेटा, शहर में रहो हो तो खर्चे भी लागेंगे। तो फेर म्हारा खर्चा हम ए पाड़ रहे हैं, थम कोनी पाड़ रहे। पाणी भी मोल का आवै है, एक पां भी धर द्यां ना, उड़ै भी रपिये लाग जां हैं। तन्नै तो कह दिया पट देणे, रपिये भेज दे। कित तै भेज दूं रपिये? थारे तो रोज दूसरे दिन का काम हो गया, आज म्हारै यो हो रहा, आज म्हारै यो हो रहा है। आए, माँ बाबू की कोई इज्जत कोन्या बेटी। इज्जत अपणी जगह पै अर खर्चा अपणी जगह पै। थारी पेंशन में पूरे कोनी पाट रहे के? पेंशन थोड़ी लेवां थारी। ये पेंशन ए मिल जा तो सारी ए ना बात हो जांदी। पिलसणे तै कोन्या बणी या, कोए सा की भी कोन्या बणती। रहण दे नै, बकवास करण लाग री। इब परसों नै मेरी ताई का फोन आ रहा था, बतावै थी, ऐ ना जा रही थी बैंक में। अम्ब, तेरी ताई नै बेरा सै सारा ए, वा आप चुगलखोर सै। इब मन्नै न्यू बता दे, इसनै संभालोगे, कोनी संभालो, के मरण दूं? मरण मारण जुग तै तो हमनै मतलब है कोन्या, संभालण तै तो नाटते कोन्या, टाइम लागेगा जब आवेंगे। अरे बे माँ तोरे कोठन नहीं कोन्या। डिम्पल नै कह दिए तो ठीक सै कि मैं बड़े मोटे पीसे पुचा देगा, बेटी इसनै दिखा लूंगी, अर मर गया ना, फेर आई तो मैं बड़न नहीं दूंगी। हम बे तू तो बिना ही खसम हो रही है हमारी, थारे तै रपिये दे दो पहला, मेरे तो है कोन्या। बड़न नहीं देगी, या ये है न्यारी एक। ठीक सै बेबे। इनका और रोज का काम हो गया, लेवे हर बीमारी का बहाना लगा के इतने रुपये लूटे जा म्हारे तै, मन्नै बेरा है ना, चालू बनी है बुढ़िया, चाली बसण कोन दे मन्नै। कर लिया फोन, के बोले? कर लिया, बहू नै तो पकड़ा दिया टूक सा मेरे ती, छोरे तै तो बात होई कोन्या। वा तो न्यू कह कड़ै तै रपिये देवां, थारा तो रोज का काम हो गया। आड़ै बेला रपिये पेड़ कै लागैं, शहरां में इतने खर्चे होण लाग रहे। फिर मैं नाटूं था ना, क्यों फोन करे है? अर साची कह है, शहर में तो बात गेली रपिये लागैं हैं। फिर स्याणा रपिये लागैं तो माँ बाप नै कोनी संभाले के? जब कल नै थारा किमे हो गया अर फेर आवेंगे आड़ै, किस मुंह तै बड़ेंगे इस ढूंढ में? तो के जरूरी है उनके धोरै पीसे सैं? पर नौकरी लाग रहा, नौकरी आले धोरै भी रपिये ना होंगे तो होए ना किसे पे भी। कम तै कम उन्हां नै न्यू तो सोचणी चाहिए, म्हारे माँ बाप उड़ै रहवैं, किमे खर्चा पाणी, उनका हारी बीमारी का बेरा लेणा चाहिए। अर किसे दिन खातर पैदा करया था वो। टेम इसे आ रहे हैं, इसा भला होंदा ना, छोड़ के कोन जांदा बिना एकले, गेली ले जांदा वो। सही कहा स्याणा। अर मैं जिद्दे नाटूं था तेरे ते फोन ना करे उसके धोरै। औलाद का कोई भरोसा नहीं होंदा। तो वो? हाँ भाई संदीप। आ गया। दो दिन का नाम लिया था, अर 6 महीने हो गए, रुपये पहुंचा दो। संदीप, ये म्हारा किते हाथ कोन चालदा भाई, तंगी आ रही कसूती। अरे तेरा ताऊ बीमार हो रहा बेटा, तन्नै बेरा है संदीप। होंदे तो हमनै के कुहाण का शौक सै, भाज कदी आऊं और मैं तेरे पीसे जुकर ले आई थी। क्या करां? दुनिया बहाने बहुत मारे है, देण के टेम पे, रुपये लेण के टेम पे एक भी बहाना कोनी मारे। न्यू कहूंगे भाई, 10 तारीख नै ना 5 नहीं बजण देंगे सांझ के, 4 बजे रुपये पहुंचा देंगे। अर इब लेण के टेम पे न्यू मान ले घर का बारणा छड़ना पड़ जाए, पर बहान्यां तै फुर्सत कोनी मिलती तामनै। संदीप, इसी बात कोना बेटा, पीसे आंदे के साथ है ना, सब तै पहले तेरे देवांगे। आ जाण दे भाई नै। 6 महीने हो गए, रुपये कोनी आए के? भाई भी कमावै है। हाँ भाई, 1500 रुपये तो हैं सारे तेरे, उन्ने खातर तन्नै देहली छड़ रखी है। के 1500 हो अर के 1 रुपया हो, मांगणिया तो मांगेगा, ठीक सै। बेटा, मेहनत के सै, लाख, तरीके कोनी आंदे। लाख 2 लाख होंदे ना, तू तो जानता है मार दे के भरा। तो हम के खा के मरां हां बेटा, दे देंगे तेरे रुपये, हाथ जोड़ के देंगे, घणी करे तो ब्याज लगा लिए, और के करेगा? इब होण दे म्हारे धोरै, तो तन्नै बुलावां आड़ै। ब्याज तो लगाऊंगा, ठीक सै, 6 महीने हो गए हैं। बेटा, घणा करड़ा ना बोलै, तेरे ताऊ की आसंग कोन्या। हे राम, करड़ा भी नहीं बोलूं, अर रुपये भी नहीं देवां, अगर न मांगण भी नहीं आवे, कौन सा कुआं में पड़ूं फिर मैं? भाई, मेरी आसंग हो जा है, मैं किसे न किसे पै ल्याके दूंगा तेरे ते। तेरी आसंग साबत उम्र कोनी होवे। दो दिन मन्नै मेरे रुपये पहुंचा दिए, कित तै ल्याइए, मन्नै मतलब कोनी, ठीक सै। न्यू तो दुनिया नाटण आ जाएगी, मेरा तो घर उजड़ गया। ना बेटा, हम तो नहीं इसे लागां के तेरे रुपये खा के मर जावांगे। कसर भी कोनी रह रही। पुचा दूंगी, आ जाण दे किते तोड़े तै, किसे पै मांग रखी है। तम तो काम कर दिया ताई, कुहाड़ा भी चांगलियां की, ना कटी ना बची, दर्द दर्द होया, चप्पल तुड़वा दी 1500 रुपया खातर है। मैं तेरे ते नाटूं था, इस पे पीसे ना ले, इसका सुहाण कोन छोरा का, इसनै छोटे बड़े शर्म भी कोनी। शर्म तो जाणो हूँ, पर शर्म तो हमने तार दी, ठीक सै। और भी दूं मैं कम रुपये, टेम पे पहुंचा जा, उनका तो मैं घर न कदे कोनी जांदा। अरे जो बता रहा हूँ मैं। हाँ भाई, हम गाम छोड़ के भाजे आगे। संदीप। आड़े होंगे। तसल्ली भी कोनी तारी, ठीक सै। संदीप है, बेटा, ना बोले इतना ठाडू। मन्नै पीसे आंदे तेरे ते दे के आऊंगी मैं, सब तै पहले। दो चार दिन में रुपया जुगाड़ कर दिए, कित तै दिलाइए, के काला चोर पे मांगिए, अर के भीख मांग के पूरे करिए मेरे 1500। ठीक सै, ब्याज तो तम कित तै देओ थे, 1500 कोनी देंदे। तेरा बाप तो इसा कोन था भाई। बाप कोनी था ना, उसकी औलाद तो है ना। भाई, औलाद का तो के भरोसा है, किसकी किसी लिकड़ आवे। पांचों आंगली बराबर कोनी आवे। माँ बाप बरगा म्हारा कोनी बण्या जावे। बाप रह लिया था म्हारा। हाँ भाई, सही कहा, माँ बापां का ही नाम चाले है, बेटा नै तो नाम डबो राख्या। इब घर नै आके बेइज्जती करण लागे। स्याणा। अर तू न्यू कह दवाई लिया, कित तै ल्याऊं मैं? मैं न्यू कहूँ, किते मैं चली जाऊं चेजे भाटा पे, इस छोरे के पीसे उतर जांगे किमे, तेरे दवाई पाणी के आ जांगे। आड़े बैठी के करूं हूँ मैं सारा दिन? हाँ, यो नाम और करवा दे। धणी जीवै है, बेटे नौकरी लाग रहे हैं। सुणै के? टिप्पण ल्या दे, मन्नै वार हो है। हाँ। टिप्पण की गई थी? टिप्पण तो ल्या दूंगी, बणा रखी है रोटी अर कर दिया पैक। तेरी माँ का फोन आया था। के कह थी? न्यूए कह थी, बाबू बीमार हो रहा है, रुपया की जरूरत है। अर बोली, रुपये ना तो आके फेट जाओ। इननै भी करड़े काम कर राखे हैं। न्यू बता, रोज रोज के जाया जा है, अर रुपये भेजणे लाग रहे हैं। दिन प्रतिदिन न्यू रुपये मांगेंगे, कड़े तै ल्यावांगे, अपणे भी तो खर्चे हैं। खर्चे तो हैं ही, और उसनै के बेरा कोन्या, शहर में तो चून का भी खर्चा है, गामां में तो पीस ले, घर की चाकी रही। इसे वह बल्ले ना, अक म्हारे तै चूने पीस के दे देते हो। फिर कोई बात ना स्याणा, अपणे तो माँ ए बाबू हैं, एक बार मिल आवेंगे जाके नै, अक नहीं? टेम लाग जद तो, ऑफिस में इतने काम हो रहे हैं, बॉस जद वो करते हैं। काम तो चालते रह्या करे। पापा, 20 रुपये दे दे, कापी ल्याऊंगा। ये देख ले। ल्या रखी है तेरी कापी मन्नै, जा भीतर तै ले ले अलमारी में तै। परसों गई थी मैं बाजार में, इसकी कापी, पेंसिल, पेन सब कुछ ले आई, ना तो ये डबल डबल लेकर जावे है खामखाई में। ठीक सै, कोई बात कोनी, तू टिप्पण ल्या दे मन्नै। फिर न्यू तो बताओ, कद से चालां? चाल पड़ांगे, कोई बात कोनी। अरे, एतवार नै चालांगे। एतवार तो इब घणा ही दूर पड़ा है, इतना तो के बेरा बूढ़ा डिग ले। किसी बात करे तू, न्यू आडा थोड़ी बोल्या करे। तेरै बेरा कै दिन की छुट्टी हो जाएगी फिर। ठीक सै, चल, एतवार नै चाल पड़िए, ले आऊं मैं टिप्पण, है? ठीक सै, लिया। हाँ भाई, पढ़ाई तो चाल रही तेरी? हाँ पापा, ठीक चल रही है। मन्नै तो लागता कोनी, तू सारी हाण तो मेरे घर बैठा रहे। ले, तेरी माँ का फोन आ रहा, कर ले बात। तो तैं कर ले बात। मन्नै तो कर ली बात, न्यू कह डिम्पल तै बात करा दे, ले। मेरा सिर दुखै है। बाबू, जणू थाम दादा दादी के फोन काटो हो ना, मैं भी न्यूए काट्या करूंगा थारे, जब बड़ा हो जाऊंगा। मैं भी न्यूए कह्या करूंगा, मेरा सिर में दर्द होवै है। किसी बात करे है? अरे टिंगर, इतना क्यूकर बोलै है? किमे घणा नहीं बोलण लग गया है? हैं? खड़े हो अर जा, तेरा काम कर ले। देख, बता, जुबान ए घणी आगी आजकल के बाळकां नै तो। बेरा ए कोनी माँ बाप आगे क्यूकर बोल्या करै, क्यूकर नहीं। ये सारे तेरे संस्कार सैं, पढ़ावा तो हाथ कोनी। मेरे संस्कार नै, मन्नै इसतै न्यू कह दी के, अक तू तेरे पापा नै न्यू कह दिए? तो ये उल्टा सीधा बोलण लाग रहा, धर दे कान पे। तो बैठे तो ताम भी रहे थे, थारा हाथ मेरे तै फालतू लोवै था, धर देंदे। ठीक सै, ये जबान लड़ानी तेरे तै सीखा है। सब के मोड़े काम तो यो मेरे तै सीखै है, अर सोले तेरे तै, है ना? अर बात सुण, चल, चालां वहां तै मिलण, चालना पड़ेगा एक तो। चाल पड़िए सांझ सी नै, इबे जागा। के बात, तेरा भी घाटे जी करे जाण नै? फिर शिखर दोफारी हो रही है, खामखाई किसके जाके बड़ेगा? इतने भले वे हैं कोन्या, जाके चाय पाणी प्या देंगे। ठीक सै, तो एक काम तो कर लेगी? एक तो चाय घूंट बना दे। अच्छा। और दूसरा, किमे रुपये धेली पड़ी हो तो वो ले लिए। रुपया धेली तो पड़ी है, अपणे सूटां खातर धर राखी थी, फिर पूज का होगा ना उनके, उनकी झोली में घाल दिए सब के मैं। अरे दे के आणे पड़ेंगे, मजबूत हाँ। नहीं तो न्यू कह देंगे माँ बाप नै संभालदे कोनी। देखिए, ये टुकड़ी लाए पाछे ना, घर तो बढ़िया लागण लग गया, ये बाहर और लगवा दिए। घर घर नहीं, पीसे बढ़िया लाग रहे इन पे। फिर पीसे तो लागेंगे, इब नू है, देख सारे का लगवाए पाछे पेंट का झंझट खत्म हो गया। और सुथरा काम हो गया ना, तो चौथी साल ले पेंट, ले पेंट, और तंग होए रहंदे। मेरी माँ भी कह थी, आऊंगी जद हवन करवाओगे। मैं सोची थी बाहर तो और जल्दी से पूरा हो जाए ना, फिर हवन करवा लें। हवन भी करवा लेंगे और सुहावणी भी लगावांगे। हाँ, या तो है। ठीक सै। थारी भाण का आया था के थारे धोरै फोन? आया था, पूछे थी कद करोगे प्रोग्राम, मखा करांगे, सारे रिश्तेदारां नै इकट्ठे करांगे। नू कह जीजी, दो चार दिन का और काम रह रहा है, यो और निपट जा। इब तो यो खिंडा ना कती नहीं सवाता, सारा खत्म होए पाछे एक दिन लाग के ना सारे का धो देंगे। राजवीर रे। हाँ ताई। ठीक सै भाई। ताई राम राम। राम राम बेटी। आ जा बैठ जा। के बैठ जाऊं मैं? के बात, आसंग सी कोन्या के? ए बेबे, के आसंग, तन्नै बेरा हो, तेरा ताऊ ए ठीक ना रहंदा, उसनै देख के मैं बीमार हो जाऊं। के करां? के हो गया ताऊ के? फिर बीमार हो गया के? न्यू ए सै, वो के ठीक होया है। अरे बेटी, मैं तो एक काम आई थी थारे धोरे। काम? थोड़े से पीस्यां की साध द्यो, तेरे ताऊ की दवाई खत्म हो रही है। ताई, तू किसी बात करे है? थोड़ी बहुत शर्म सै कोनी? 2 साल पहले रपिये लेके गई थी, वो दिए हैं? ब्याज भी कोन दिया है 1 रुपया भी। अरे मुंह उठा के फेर मांगण आगी। बेटा, म्हारे पे पीसे हों तो क्यां नै मांगां हम, दे देवांगी तेरे वो भी। इब तेरे ताऊ की घणी हालत खराब हो रही है, ज्यां तै आई हूँ अर उसे नै भेजी हूँ मैं, राजबीर पै ले आइए थोड़े बहुत पीसे। तो ताई नू बता, थारे धोरे पीसे आवेंगे कद? आच्छे तो तेरा छोरा बहू बाहर रहण लाग रे, एक फोन करते पीसे आणे चाहिए। अर हम तो गाम की गाम में देख ले, तन्नै नू बेरा म्हारे चिणाई लाग री, म्हारे धोरे तो कित तै रपिये आवेंगे? ए बेटी, बहू की तो बूझे ना बस, वा तो जवाब इसे दे है। तो ताई, जब खुद के छोरा बहू तेरे तै रपिये देण नै नाट गए, तो दूसरे तै तो उम्मीद ना राखणी चाहिए तन्नै। ए बेटी, न्यू कहा करैं, कई बार अपणे काम ना आवैं अर दूसरे आ ज्यां, अर म्हारे तो दूसरे काम आवैं हैं, म्हारे लिए किमे कोना आंदे। जै तेरे अपणे काम ना आंदे ना, तो ताई मन्नै तो नू लागै है मेरे पहलड़े रपिये डूबेंगे, और कड़े तै दे द्यूं तन्नै। ना बेटा, डूबैं कोनी, तेरा ताऊ ठीक हो गया ना, तो माड़ा मोटा काम धंधा करके तेरे तो तार ए देगा। इब की बार दे दे बेटा थोड़े से पीसे। इतने इतने पीसे कोनी उतरया करैं ताई। अर देवां भी यार, तो इब तो म्हारे पे भी कोनी, जो मकान बणाया, सारे टाइल लगवाई, दिखदा कोनी तन्नै के? अर थारे छोरे नै कह दियो, थारे तो किमे देवै ना देवै, पर म्हारा तो कर्जा तार देगा, म्हारे तो रपिये दे देगा। हमनै ही भवन भी कराणा है अर सवा मणी लाणी, हमनै के पीसां की जरूरत कोन्या? ठीक सै बेबे। अर ताऊ लेके गया था, मरण नै नू हो रहा है, मर गया तो कौण ओटेगा म्हारे रपियां नै? ना, भतेरे सरकारी अस्पताल हैं, उड़ै दिखा ल्यो, के रपिये लाणे जरूरी हैं दवाइयां पे? ए बेटी, रपिये तो उड़ै भी लागेंगे, भाड़ा किराया भी चाहिए। तन्नै बेरा बाहर की दवाई लिख दें सरकारियां में भी। तो ताई, ये काम तो तू अपणे छोरे तै गिणवा, म्हारे तै क्यूँ गिणवा? हमनै थोड़ी देणा किराया भाड़ा। बेरा ना, पहलड़े तो दिए ना जाते, फेर मांगण आले, शर्म भी ना आती थोड़ी बहुत। ठीक सै बेबे। ठीक सै बेबे। बेरा ना के मुंह लेके आ ले, जद रपिये मांगण। नू तो सारे गाम में एक म्हारा ए घर दिखे है के इन्नै? तेरी तो सरकारी नौकरी के लागी, सारे गाम नै छड़ करया म्हारा घर कती। इब इतने दे दे। कोई ना, तू छो ना ठावै अर अपणा चाह बणा ल्या। जरूरत ना है आगे तै इनतै 1 रुपया भी देण की, कदे पाछे तै दे दे। अरे मैं क्यों दूंगा, मन्नै तो दिखे ही है, पहलड़े उल्टे कोनी आंदे, और कड़े तै दूंगा इसनै। बाबू। आ गया भाई। आ तो गया। थम नू बताओ, बार बार फोन करे जाओ, थमनै नू कोनी बेरा, एक छुट्टी के मेरे 1000 रुपये कटैं हैं। आ गए बेटा, ठीक सै। आगे माँ, आणा ए पड़्या। ठीक सै बेटी। ठीक सै। मैं तो नाटूं था तेरी माँ नै, क्यों फोन करे। फिर क्या बात होगी, तो मिल लेंगे बालक तेरे तै। क्या भुंडा बीमार हो रहा है तू? तो बीमार तो हो रहा है, मौसम भी देख लो माँ, खांसी खुरड़ा तो हो ही जाया करे। अरे बेटा, तो माँ बाप तै बध कै है के खांसी खुरड़ा? तन्नै न्यू नी बेरा, यो कै महीने हो गए नै पड़े नै, तू गया है जब का बीमार पड़्या है यो। तो माँ, बुढ़ापे में छोटी मोटी बीमारी आती रह्या करे, कोई बड्डी बात कोनी है ये। तू खामखा इकी छुट्टी करवावे, इतने रुपये कटैं हैं, इतने थम ले लो, फिर म्हारै के बचत होई, बता। शुभम कोनी आया के? ले, शुभम की और कसर रहगी, तेरी छुट्टी करवा दी, वा कम कोनी इसकी। हाय, साचे कड़ै छोड़ आए छोरे नै। 2 लाख रुपये लागे हैं साल के, ठीक? थारी तो कही में कही हो जा है, अक शुभम नै कोनी ल्याए के। एक एक दिन जरूरी सै स्कूल में जाणा, थारला टाइम कोनी रह रह्या, छठी में ABCD सिखाया करते। तो बेटी एक दिन हांड जा रै। हाय, उसका भी जी और सा हो जा रै, मिल जावै दादा दादी तै। कोनी दादा दादी की, वो तो खुश है उड़ै। तो किसका भरोसा छोड़ा है उसनै? स्कूल में जा रहा है, भरोसा किसका होणा था? आज तो एतवार नै आण की सोचां थे, फिर जी तो कोन मान्या, इसके भीतर भी तो बाप की वो पड़ी रहे ममता सी। अब चालना ही बेचा। और रही बात बाबू, एक बात और सै, हम ठहरण कोनी आए, तेरे तै मिलण आए हैं, तेरा हाल चाल पूछण। अरे एक काम करया कर, डॉक्टर नै दिखा लिया कर। कड़ै दिखावां, अठन्नी म्हारै धोरै कोनी। अठन्नी है, भिन्ने की भिन्ने रपिये भेजण लाग रहा, फिर भी थारे धोरै कोनी पावै। हाँ रे, हम खावां सां भाई उन्नै। अरे म्हारा तो इसा भी सुख कोनी, अक ले 2 रुपया की टॉफी ल्या के खांदे हों। क्यां तै माँ, या भैंस बांध रही है, क्या काम की आवे है? इसका दूध भी बिकता होगा, एने दूध भी पियो थम तो। कौन सा तो खांसी भेजो हो? ब्याण आली सै, मेरे पै कड़ै डांगरां का हुआ सै। तो डांगरां का ना हो तो इसने बेच दो, जरूरी है राखणी? करूँ सूं माड़ी मोटी तूड़ी बच रही है, चल रहा है काम, ना तो बावला ऊं भी खराब माटी हो जा, बेचणी ए पड़ै या म्हैस। दे दे। अरे बाबू सुन, ये ले रपिये, अर बार बार है ना मेरे धोरै फोन ना करया करो, तमने बेरा है, 70 काम रहे मन्ने भी। फिर आए हो, एक दो दिन तो डट जाओ। टेम ए कोनी। म्हारा काम क्यूकर चालेगा, दो दिन डट ले पकड़ो। बेटा, किमे चाह ना पाणी ना बता, देंदे रपिये, ये चाल पड़े थम। तो जाणा पड़ेगा, छोरा भी तो स्कूल में जा रहा है, वो भी तो आओगा। ऊपरले मन तै ना कहवै माँ चाह पाणी की, बेरा है, भीतर में तो तेरे आग बळण लाग रही है। चलो जी। ठीक सै बाबू। किसी बात करे बेटी तू, हाँ? चल। के करे, डट जा ना एक दिन तो। बाबू, तेरे ती बता दी ना। बेटा, आज तो डट जांदा। फिर आ जावांगे। बोल बतला ले तेरे बाबू गेला। देख लिया, के स्यान सा करगे, हाँ? सब कह ने पीसा तोलै है। अरे नू कोनी बेरा, माँ बाप ने अपनी औलाद की जरूरत हो है, ना कि पीसा की। माँ बाप औलाद ने पाल ले, औलाद पे माँ बाप नहीं पलदे कदे भी, वो सदा ही न्यू रोंदे रहवां। इन पीसा का आग लगावांगे के? इब लग चाले ना रहा था काम। इस बता। अच्छी स्याणी मैं मर जाऊं तो ठीक सूं। किसी बात करो थम, जब थम मर गए तो मेरी खराब माटी हो जाएगी। इब तो दोनों का टाइम पास तो हो रहा है, रो पीट के। पड़ोसी आ जा, वो भी 10 मिनट बैठ जा तो रे, आए अर गए। इस तै अच्छा ना आंदे तो ही ठीक था, टाल कर दे राण की। तो ये पीसे क्यों पकड़े तन्ने हाथ में? धक्के दे के रहा है, मैं के करूं? माँ बापा की जरूरत कोना किसे ने भी। इसी औलाद तो भगवान किसे ने ना दियो। असल तो या बहू है ना, या कोना काम की, या करवा री है। उसने दाम बता दिए डॉक्टर ने, ठीक सै। और के, हो जा आराम, किमे हांडण फिरण जोगा हो जाएगा। इब कित चाले ताई? बेटा, तेरे ताऊ ने दवाई ले आऊं दिवा के न। दवाई दुआ की ल्यावै है? हाँ। थारे पर रुपया भी कोनी, इब किस पे मांगोगे? बेटा, मांगण किसका जावां थे? डिम्पल आया था, वो दे के गया दवाइयां के पीसे। अच्छा, डिम्पल भी आ लिया अर दवाइयां के रुपये दे गया। इसे कितने के दे गया? ए बेटा, किमे ना दे गया, 1000-1500 रुपये दे गया है। और के यो गठड़ी बांध के जा था। दिखाइए ताऊ रुपये, 1000-1500 दे के गया के फालतू दे के गया है? 1500 है बेटा। फिर एक बार दिखाण में क्या बिजली पड़े है? बेटा, फालतू ना दे गया, दे जावै तो तने बता दे के किमे। ले, देख ले। ठीक है ताऊ, मेरे रुपया लिए हैं, ब्याज रह गया, वो मैं थारे पे मांगदा कोनी, मूल मूल तो आएगी। संदीप, बेटा, दवाई ल्याणी तेरे ताऊ ने दिवा के, तू फेर ले लिए। दे दे बेटा, दिए। फिर क्या करे किसे का ताई? बकवास करण लाग रही। अरे इसका जी लिकड़न हो रहा, दे दे, इतने तो बुरे कर्म ना कर रखे हमने जो थम करण लाग रहे म्हारे गेले। फिर जी लिकड़न हो रहा ना तो बेशक मर जाओ, और बुरे कर्म कर रखे हैं, इस तै फालतू और क्या करोगे? किसे के रुपये ले लो, देंदे कोनी। बेटा, इब की बार दे दे पीसे, मुश्किल तै लिए हूँ छोरे पे भी। संदीप है। बावली बेटा, हो गई के छोटा ना। जुड़वा ले तू। वो डिम्पल आओगा इबकाल और तेरे सारे पीसे दे देंगे। डिम्पल 6 महीने में आवे, इतना कौन मरे कौन जीवे? बेटा, मन्ने सांस कोनी आंदा। बेटा। फिर मैं क्या करूँ, सांस नहीं आंदा तो? अरे, आ रहा के? दे दे पीसे। थारी तो आदत है भीख मांगण की, भीख मांग लियो, को 2 रुपये देगा, को 4 रुपये देगा, और दवाइयां का जुगाड़ हो जाएगा। जाओ, चलते बनो यार तै। संदीप है, आच्छे काम कोनी भाई तेरे ये। बस, ले आया दवाई, क्यां तै देता उसने पीसे काढ़ के ये। मन्ने बेरा था यो काम करेगा वो। हे भगवान, कौन से जन्म का बदला ले तू म्हारे तै? इसे के खोटे कर रखे हमने? चाल घर ने। क्या हो गया? क्यां तै मुंह फुला रही है? मुंह फुलाण की तो बात ए है, छोरे की 1 महीने की छुट्टी हो ली और 2 दिन जा लिए उन छुट्टियां में तै। मन्ने नू कही थी किते घूमण चाल पड़ो, मेरी बात पे गौर ए नहीं कर रहा आदमी। तू किसी बात करे है? बीमार पहले रह तू, और घूमण की तेरे नू लाग रही है। तो बीमार रहूं हूं जबे तो स्याणा चालांगे, तीर्थ यात्रा पे तो जाण की कहूं, हरिद्वार चालां, गंगा में नहावांगे, सारे पाप धुल जावांगे और अले ठीक। ठीक सै, चाल पड़ांगे। अरे डिम्पल है। हाँ भाई। कड़ै घूमण की तैयारी कर रहे हो तुम? अरे तेरी भाभी नू कह है, हाँ। नू कह हरिद्वार चालांगे। और के देवर, नहा लिया उसमें, गंगा में, अर ले सारी बीमारी खत्म है। भाई, बीमारी तो के खत्म होती, मेरा तो यो कहना है, माँ बाप की सेवा कर लो, आड़े हरिद्वार है। ले, ये क्यों न्यारे, के ज्ञान देना जो तो भाभी, मैं ठीक कहूँ हूँ, वो तो बीमार पड़े हैं, उनने तो संभालो कोनी। हरिद्वार घूमण चले जाओ, रुपये लगा दोगे तम, हैं? तो सुरेंद्र, वे भी तो म्हारे बारे में कोनी सोचते। जे सोचें तो नू कोनी बेरा उनने कि उनकी बहू बीमार सै, आ जा। भाई, सोचण नै तो बैठे बैठे तो सोचते होंगे, लेकिन वे भी लाचार है बेचारे, वो खुद बीमार पड़े, घूम फिर वे नहीं सकते। अर कित्ते घर नै छोड़ आवैं सुन्ना उड़ै, डांगर ढोर भी उन पै। इतना तो तमने ही सोचना चाहिए भाई। देख, मैं तो या ही कहूंगा। सोचां हम भी भतेरा हां देवर, अपने घर का काम तो हम भी चला रहे हैं, उनके घर का वे भी चला रहे हैं, कोई बड़ी बात कोनी। अर उरे बीमार मैं भी हो रही हूँ, वो हो रहा था तो। अर जब मेरा सुसरा बीमार था ना, हम खूब जाके आए थे अर खूब रुपया धेली की मदद करी थी। भाभी, इन बातां का तो देख मन्ने बेरा कोनी। मैं गाम में तै आया हूँ भाई डिम्पल, ठीक है, बेचारे दुखी हो रहे हैं। देख। तेरी बात जायज है सुरेंद्र, नू बता के मुंह लेके जाऊं मैं उड़ै, मन्ने उनकी कदे कदर ही कोनी करी। तुम भाई कदर कोनी करी? के कहना चाहवे है तू, कदर कोनी करी? कद कदर कोनी करी हमने? बता, पाछे सी भी जा रहे थे, उन्हें रुपये देण लाग रहे हर महीने। तो रुपया का सब किमे मोल कोनी होंदा पागल है, माँ बाप की भी जरूरत होया करे इंसान ने। माँ बाप की भाई डिम्पल है, माँ बाप ने रुपया तै ज्यादा बालक की जरूरत होया करे। सुख दुख में अगर बालक उनके धोरे खड़े हो ना, आधे ठीक तो वो नुए हो जा। थम मिला लो अपनी रह में रह। थारा कहने का मतलब है मैं ही भूंडी सूं, है ना? तन्ने भूंडी कौन बतावै पागल? फिर? तू हाँ भाई, मन्ने आके किमे गलती कर दी, रोला करवा दिया थारा? भाई, मैं तो मिलण फेटण आ गया था। मिलण फेटण कोनी आए देवर थम, जब मिलण फेटण आते ना तो ये बात कोनी करदे। कोई बात नहीं। मिलण फेटण की ये बात कोनी कह दिया, कोई दिक्कत कोनी भाई। तो भाई, मैं गलत कहता हूँ तो बता। सही कह रहा। देवर, वो पड़ा बारणा, जा, अपना घर ने चला जा। ठीक सै भाई डिम्पल, घूम आओ। देख, मैं तो इस तै बढ़ के और के कहूँ देख। ठीक सै भाई। तेरे मुंह में दही जम रही है के? एक बात। वो कोई आके कुछ कह जा है, मतलब मैं तो सुन्नी पड़ी हूँ इस घर में, तो कोई आगे ना पाछे ना। तू चुप रह, एक तो मेरी बात सुन। नू बता, यो के गलत कह था? क्यों? तैं इसके सर पर चढ़ गई, आराम ते भी कह सकती। गलत नहीं ना, अच्छी कौन सी बात कहती, कौन सी के मुंह में तो फूल झड़े थे। पागल, के बेरा अपने कर्म हो, जो या बीमारी ठीक कोनी हो रही तेरी। हो जाएगी अपने आप ठीक, इतनी कोई भारी बीमारी कोनी। एक मेरे तो बोल्या नहीं जा रहा, चाल्या नहीं जा रहा, कदे कदे होवे है, हो जाएगी अपने आप ठीक, कोई दिक्कत कोनी। मैं नहीं मान्या करदी इसी बीमारियां ना कुछ। ठीक सै भाई, तैयारी कर ली, फिर चालांगे। हाँ, चालां तो फिर। ए माँ, नेटवर्क कोन्या फोन में, छात पै आ रही हूँ तेरे ते बात करण खातर, फेर करूंगी, काम कर लूं पहला। ठीक है। के करे? कुछ ना करती, बता के कहो था? मैं तो नू कहूँ था, डिम्पल का फोन आया है अर भाभी बीमार हो रही है। के बात? वा भाभी दिखगी ना बीमार होई हुई, फिर तेरे धोरे के करण ने फोन आया? तू के उड़े जाके उसने दवाई दवा के आओगा? दवाई कोन दुआणी, ताऊ ताई ने बता देंगे कि थारी बहू बीमार हो रही है, संभाल लो जाके एक बार। न क्यों, हम क्यों कह द्यां? कर ले जाके फोन। वे फोन करया करते जब तन्ने कदे फोन ठाए कोन्या। कै बार आई है वा बुड्ढी मेरे धोरे भी, मिलाइए एक बार काजल धोरे फोन, मिलाइए एक बार डिम्पल धोरे। इतने फोन करे, कदे लोग लुगाइयां ने फोन कोनी ठाए। तो डिम्पल का फोन करया था डिम्पल ने, अर ताऊ का फोन खराब हो रहा है। होया रहण दे, हमने कोई मतलब कोनी, अर तन्ने जाण की कोई जरूरत कोनी। जैसा एज पाट्या जा ना, तो आ जाएंगे। ताऊ कितना बीमार हो रहा था, और जब ताई ने इतने फोन करे, जब तो ना आए वे। तो कोई बात कोनी, परिवार में नू होए जाया करे, पर नू कोनी के साथ छोड़ दे। हाँ, तो परिवार में नू हो जा रहा ना, तो इसी बीमार हो रही है ना, तो आड़े ले आओगा, उड़े शहर में कोई कोनी भाज्या जाऊं खातर। तो आप ही तो पड़ोसी हाँ, अपना तो फर्ज बना है, जाके बता देंगे, इसमें के घटा अपना? हाँ, जे इतना फर्ज बना है तो फिर जा बता आ, मेरे ते के बताना आया बता, यो दो ढंग पे घर रहे उनका। मैं जा आ। तो बता जाऊं, फिर पाछे कभी कड़े गया, ठीक सै मैं बता आऊं, छो में ना आवे। बता आ। सही है, कहा करे, भगवान के घर में देर है, अंधेर कोन्या। इब लाग गया होगा बेरा, खुद बीमार होई जद। इसे इसिया का तो भगवान भी रखाड़ा कोनी। हो जाएगी ठीक, घणी भड़क ना ले। काजल। माँ। के माँ, तन्ने जमा ए पराए मान लिया हम, हाँ? ये तो भला हो राजवीर का, उसने बता दी म्हारे ती, ना मार देंदा मेरी बहू ना तू तो। तो के मुंह लेके जांदा? थारे के लेकर इतनी गलत रखा था मैंने। फिर हम तेरे बरगे सां के? पांचों आंगली बराबर ला ली तने। अर दिखाण में मन्ने कसर छोड़ रखी माँ, फिर टाइफाइड था, नु का डॉक्टर बिगड़ गया। ये डॉक्टर के दिखाण की चीज हो है। अर शहर आळां नै के बेरा इन बातां का, हैं? या माता राणी हो सै, डॉक्टर के जाए तै दूणी चिंगरया करै, झाड़े झपाड़े तै ठीक होया करै या। अकल तो कोनी फेर ऊँट नै। अरे कम तै कम म्हारे ती तो बता दे रे। के बतांदा बाबू, के कहंदा थमनै मैं? के कहना बेटी? नू बताओ। माँ, बस देह टूटी रहे सारा दिन, किमे करया ही कोन जांदा। तो बेटा, कम तै कम फोन करके न्यू तो मुंह माथा फूक देंदे, अक बीमार हो रही सै, आके संभाल ले। आए के म्हारी जमा ए ममता मर रही थी, हाँ? बेटी, आड़े अनुभव काम आया करै, अर बड़े बूढ़े की सलाह। थमनै तो ज्ञान कोनी, हांडी के अस्पतालां में दूणा बिगाड़ लिया। वो तो राजबीर नहीं बतावै, तो के बेरा के हो ज्या। अरे ले, कड़ै तो इसी चीज हो है, अक बहुत अबदसर राखणा पड़ै सै। माता राणी सै या, हैं? ताते सीळा में भी हाथ दे सै, रोटी राटी भी बणांदी होगी। माँ, किम्मे कोन करदी या। और बाहर सुआ रखी, देख ले। 2 महीने होगे, नौकरी भी छूटण नै हो रही मेरी तो। नोटिस आ रहा है कि भाई नौकरी करे तो ठीक सै, ना रिजाइन दे जा। तू एक काम करे, तेरी ड्यूटी पे चला जा, अर बहू नै मेरे गेल घाल, गाम में ले जांगी इसनै, उड़ै ठीक करवाऊंगी इसनै, झाड़े झूड़े लगवा के ना, अर वो किमे वार ऊर के धरूंगी माता का, पूर पार उतरया करै वो। ठीक है तेरी माँ, बहू नै तो हम संभाल लेंगे, तू अपनी नौकरी संभाल। अर मेरा पोता कित सै? बाहर नै खेलण जा रहा माँ। वो बाहर काढ राख्या है, गौर ए कोनी क्याहें की भी। तो मानदा तो कोनी किसे की। मेरा जी तो इसा करै छोरा तेरा आलोथा दूं, और हाथ का। एक जामै यो भी ढंग का कोनी। चल बेटी, खड़ी हो, इब 1 मिनट भी ना छोड़ूं तन्नै आड़ै। मेरे धोरै राखूंगी अर मैं करूंगी सेवा मेरी बहू की। ले पैर चप्पल। माँ, मैं तन्नै किसी समझा करती। अर देख, मेरे बुरे वक्त पे माँ बाबू ए काम आए, अर हमने कदे इन तै सीधे मुंह बात भी नहीं करी। कोई बात ना बेटी, नादान बुद्धि थी। ये बुरे बखत हो ना, ये टप ज्या जब बुद्धि आया करै है। और अपणे काम आया करै बेटी, बाहर का नहीं। और ना या चकाचौंध शहर की। हाँ। गलती होगी बाबू मेरे तै। और शहर में तो मरया पड़या रहो आदमी, कोई भी ना संभाले। गामां बरगी रीस है। सुरेंद्र ने एक बात सही कही थी माँ, कि माँ बाप ने पूज लो, तो आड़े सब किमे, तीरथ तारथ जो भी हो। इब आगी तेरे दिमाग में? माँ बाबू गेल ए रहूंगी। ठीक सै, यो भी एतवार नै घर नै आ जाया करेगा। ठीक सै बाबू। और वो छोरे नै ल्या ठोह कै नै, गेला ले जांगी। मेरे पोते नै भी ना छोड़ूं आड़े। मैं बैग पैक कर लूं। घाल लत्ते इस बहू के। आ जा माँ भीतर। चल।